जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम और छोटे ला प्यार। तो अभी मैं नहा धो लिए हूँ, खाना वाना हो गया है और छोटा अभी सोत हवय। तो मैं सोचे हूँ कि छोटा के जो बर्थडे के गिफ्ट मिले हैं, वो सब ला मैं आप मन ला दिखा दऊँ, तो का का मिले हैं तुम मन ला। तो सबसे पहले मैं दिखाता हूँ, सबसे पहले दिखाऊँ मैं छोटा के नानी के गिफ्ट ला। तो शायद ना छोटा ला अपन नानी के गिफ्ट ला ना वहाँ पहिने हवय। हाँ, ओखर नानी ओला दिए चांदी के चैन, है ना, तो ओला अभी ओहा पहिने हे। तो संगवारी, ओखर नानी जो गिफ्ट दी हे, ओला पहिने हवय, चांदी के चैन दिए हवय, है ना, ओला मैं वीडियो में बाद में दिखा दूँ, है ना। और ओकर बाद से मैं कपड़ा लत्ता मन ला दिखा दूँ, जो जो सामने आथे, वो कपड़ा दिखा दूँ। और एक ठो कपड़ा जो पहिने रहिस ना, ओला ओखर एक झन अउ नानी दिए हवय, मोर चाची, है ना, वो दिए हवय बाबा के बिंदी हा, और एक झन अउ नानी दिए हवय पिंटू के मम्मी, है ना, ए लगी है दे। ये दे, अंदर में ये, और प्लस कपड़ा में दे लाइट जलथे, है ना, यूनिक कपड़ा, लाइट जले वाले। तो एला दिए हे मोर चाची, मंझली चाची, छोटे मंझली बोलथे, वो दिए हे ना। ओकर साथ ये पैंट, तो ये हो गए दो ठो कपड़ा, दो झन नानी वाले, है ना। एक ठो जो पहिने रहिस तेन मोर मैचिंग वाले, और एक ठो ये, दो कपड़ा हो गए। और एक ठो कपड़ा ए वे, पता नहीं, लेकिन याद नहीं आथे मोला कौन दिए, वो लाइट जलथे। ओकरे में गिफ्ट में पैक रहिस हवय, अउ देवत रहिस ना, तो पता नहीं, समझ नहीं आत रहिस मोला कौन देवत हे, कौन सा कपड़ा कौन देथे, कौन सा कपड़ा कौन देथे, समझ नहीं आत रहिस हे। तो एक ठो कपड़ा ये दे। ये हो गए। और ये वाले कपड़ा ले दे, मोर दादी लाहे। एला वो पता नहीं है, दीपावली समय कहूँ होही तो हो पाही है, बहुत बड़े है वह, बड़े साइज के कपड़ा है। दीपावली समय एला मैं देख रही हूँ। ओकर पैंट प्लेन है। शर्ट, एला पता नहीं कौन दिए हे। एला मोर ख्याल से कौशल्या दीदी दिए हे। तो एक ठो कपड़ा है। ये कपड़ा भी है, ओकर तखतपुर वाले छोटे दादी हरे। एक ठो अउ लाए हवय, लेकिन वो ना शायद बैग में हवय, पहिना डरे एक बार ना, रखा गया है। एक ठो कपड़ा ये दे, और साथ में ना वो लाए हे, ये वाले जूता लगे, ये जूता दिए हे और एक ठो खिलौना भी लाए हवय। खिलौना ऊपर में टंगाए, लइका मन एकदम रोवत हिस ना। अब एक झन देते तो हाँ, फिर बाकी मन रोतिस, तो पहले कोई नहीं दिया, ऊपर में टंगाए हे खिलौना। तो ये वाले कपड़ा लाए ओकर दादी है, पन्नी दे। और ये वाले कपड़ा लाए मोर छोटे वाली बहनी है। टाई। ये शर्ट, ये ओकर टाई, आ ये ब्लेजर। मोर साड़ी के मैचिंग मंगाए हवय, तो वही ला लेके आए हवय, लेकिन चाची भी ले आइस ना, तो चाची वाले पहना दे रहे, ये वाले लेके आए। अभी ला बाद में कभी पहनाहूँ। और कपड़ा के साथ साथ दे दे, वाले चैन ला दिए हे। ये लॉकेट, तो लॉकेट एकर अंदर अभी नहीं जात हवय। एला ना सोनार दुकान जाहाँ तो फिर ना डलवाहूँ एला लॉकेट ला एकर अंदर में, अभी नहीं डलवाए हवय। ये दे, ये वाले कपड़ा ला, और एक तो चूड़ी पहिने हाथ में, वो वाले ला मोर बड़े वाले बहिनी लानिस हे, चूड़ी पहिना दिए हव, दूसरा पहिना रहे, मैं पहिना रहे, ओला निकाल दिए हव, और ओकरे वाले ला भी पहिने, ए दे, ओकर बुआ ओला भी ले बोझ सब थमा दिए हे, पढ़बे अब ऐसे कहिके ना, तो स्पेलिंग मन ला, अक्षर मन ला, सब ए मन ला, चित्र जो बने बने, लाइट गोल हो गए, चित्र मन ला देख देख के सीखी ऐसे कहिके ना, ओकर बाद पहाड़ा लेके आए हवय पूरा ऑल इन वन पूरा। नहीं, लाइट के जरूरत नहीं हवय। तो ये मन ला सब ला देखथे ओहा, ये ऑरेंज वगैरह मन ला देख देख के खेलथे, है ना। तो अभी पूछत रहिस, फोन करिस तो ओकर बुआ के पढ़ाथस कि नहीं, थोड़ा देर मतलब टाइम निकाल के ओला देखाए कर, पढ़ाए कर के। और ये दे हमन के गिफ्ट, हमन लिए रहे दे, मोर अम्मा और तुहर मामा तीनों के तरफ से। ये दे, एक एक ठो, मतलब एक हाथ में छह ठो, एक हाथ में छह ठो हेवय। तो ये थोड़ा से बड़े होत हेवय, तो मोला ने चार चार ठो काला वाले मोती ला ये मोला निकलवाए ल पड़ही, तब जाके परफेक्ट आही, नहीं तो अभी थोड़ा से ना ढीला होथे, बुलक जाथे। खाली ना पहिना रहे, लेकिन अभी निकाल दिए हम। और बाहर में घूमत खेलत रहथे, तो छोटे बच्चे मन ला ज़्यादा नहीं पहिनाना चाहिए, खाली नहीं पहिनाए, निकाल दिए हम। और मोर बेटा एती उठ गए। अउ कपड़ा हे तो ओमन ह पैक हो गए हे मोर गाँव जाए बर, तो ओमन ला मैं नहीं दिखात हव, पहिनी मैं हम बता बता दूँ। बाद में मिलबो संगवारी हो, मोर बेटा उठ गए। तो संगवारी हो, ये देख चूड़ी दिखा ना, ये दे, घूमू जाएंगे, ये दे, देख चूड़ी पहिने हे दोनों हाथ में, और चैन दिखा तो रे बाटू, नहीं बनवा के लाबे। अरे चैन, हाँ।